નમસ્કાર મિત્રો સ્વાગત છે આપ સર્વનું તમારી પોતાની યુટ્યુબ ચેનલ શાળામાં આજે આપણે ધોરણ સાતના હિન્દી વિષયના પ્રથમ સત્રાંત પરીક્ષા બે હજાર ચોવીસનું બ્લુ અને અધ્યયન નિષ્પત્તિને આધારે તૈયાર કરેલ આ મોસ્ટ આઈએમપી પ્રશ્નપત્રનો અભ્યાસ કરીશું આપણી ચેનલ ઉપર ધોરણ સાતના બધા જ વિષયના પ્રથમ સત્રાંત પરીક્ષા બે હજાર ચોવીસના પેપર અને તેના સોલ્યુશન મુકાઈ ચૂક્યા છે જે મેળવવા માટેની લિંક તમને નીચે ડિસ્ક્રિપ્શન બોક્સમાં આપેલ છે સાથે સાથે આપણા વોટ્સઅપ ગ્રુપમાં પણ અવશ્ય જોડાઈ જજો જેથી કરીને આવનારા પ્રથમ સત્રાંત પરીક્ષાના પેપર સોલ્યુશનના વિડીયો અને પીડીએફની લિંક તમને વોટ્સઅપ પર મળતી રહે તો ચાલો વિદ્યાર્થી મિત્રો શરૂ કરીએ આપણે ધોરણ સાતના હિન્દી વિષયના પ્રથમ સત્રાંત પરીક્ષા બે હજાર ચોવીસનો એસી માર્ક્સનો મોસ્ટ આઈએમપી પ્રશ્નપત્ર जो ये प्रश्न एक अ निम्नलिखित प्रश्नों के उत्तर संक्षिप्त में लिखिए कोई पाँच जमना गुण दस नंबर ए कुंजड़ीन कौन सी सब्जियां बेचती है किन ही चार सब्जियों के नाम लिखिए तो कुंजड़ीन आलू टमाटर पत्ता गोभी और बैंगन बेचती होगी नंबर दो गिरने से टूटने वाली किन ही चार चीजों के नाम लिखे गिरने से टूटने वाली चार चीजों के नाम कांच का गिलास चीनी मिट्टी की प्लेट मोबाइल फोन दर्पण है नंबर चार सृजनहार अर्थात क्या तो सृजनहार शब्द का मतलब है रचने वाला बनाने वाला करता नंबर चार कविता हिंद देश के निवासी के अनुसार कौन कौन से पक्षियों के आवाज मधुर होती है तो कविता हिंद देश के निवासी के अनुसार कोयल पपीहा और बुलबुल -बुल, जैसे पक्षियों की आवाज मधुर होती है इन पक्षियों की मीठी आवाजें स्वाभाविक रूप से लोगों को बहुत प्रिय और सुहावनी लगती है नंबर पाँच क्या फोन चुगलखोरी करता है कैसे तो फोन के द्वारा लोग एक दूसरे के हालचाल पूछते हैं सगे संबंधियों को शुभ अशुभ समाचार दिए जा सकते हैं शीघ्रता के संदेश पहुंचाया जा सकता है यदि लोग इसका उपयोग चुगलखोरी करने के लिए करते हैं तो उससे फोन को चुगलखोर नहीं कहा जा सकता है नंबर छ सोना शब्द के भिन्न भिन्न अर्थ लिखकर एक ही वाक्य में प्रयोग कीजिए सोना एक कीमती धातु है और स्वस्थ रहने के लिए रोज पर्याप्त सोना चाहिए यहाँ सोना का पहला अर्थ कीमती धातु है सबकी दूसरा अर्थ नींद लेना है विद्यार्थी मित्रों धोरणी आठ नीचे प्रथम सत्रांत परीक्षा बेहजार चौबीस खास ઉપયોગી મોસ્ટ હેમ્પી બ્લુ પ્રિન્ટ મુજબ પ્રશ્નપત્ર બધા જ વિષયના રેડી ટુ પ્રિન્ટ પ્રશ્નપત્ર સોલ્યુશન સાથેની પીડીએફ ઉપલબ્ધ એક વિષયની કિંમત માત્ર વીસ રૂપિયા અને અસાઇનમેન્ટ જે બધા જ વિષયના અસાઇનમેન્ટ રેડી ટુ પ્રિન્ટ સોલ્યુશન સાથેની પીડીએફ ઉપલબ્ધ એક વિષયની કિંમત માત્ર ચાલીસ રૂપિયા વોટ્સઅપ પર પ્રશ્નપત્ર અથવા અસાઇનમેન્ટની પીડીએફ મેળવવા માટે અહીં તમે નંબર આપેલો છે જેમાં તમે સંપર્ક કરી શકો છો જોઈએ બ નિમ્ન લિખિત પ્રશ્નો સંક્ષિપ્ત છે નંબર બે ગરીબ કી હાઈ કે લી કોણ ઉદાહરણ દયા ગયા તેમનો જવાબ પણ અહીં તમને આપેલો છે નંબર ત્રણ રહીમજી સજ્જનો કે પરોપ્રકારી સ્વભાવ કે બાર ક્યાં કહેતે હૈ તેમનો જવાબ પણ અહીં આપેલ છે ત્યાર પછી જોયે પ્રશ્ન નંબર બે નીચે દીયે ગયે ચિત્રકા વર્ણન અપને શબ્દો મી કી જેમના ગુણ ચાર તો જોઈએ साइकिल की दुकान वाला साइकिल के टायर में पंप से हवा भर रहा है एक गुब्बारे वाला गुब्बारे बेचने जा रहा है गुब्बारे हवा में उड़ रहे हैं एक कुंजड़ीन टोकरी में सब्जियां लेकर उन्हें बेचने जा रही है एक कुत्ता रास्ते में लेटा हुआ है दुकान के डंडे पर तोता बैठा है सड़क पर एक व्यक्ति बाइक पर बैठ कर जा रहा है बाइक के पीछे एक रिक्शा जा रही जा रहा है रिक्शे में एक यात्री बैठा है रिक्शे के पीछे दो कारें हैं सड़क पर एक मोची अपने सामान के साथ बैठा है और शायद ग्राहक की राह देख रहा था प्रश्न नंबर तरण निम्नलिखित काव्य पंक्तियों का भावार्थ स्पष्ट कीजिए गुण चार तो अँ जो काव्य पंक्ति आपने अपने भावार वर्षा ऋतु में छम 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 वर्षा की बूंदे गिरती है और चम चम कर बिजली चमकती है जब मैदानों वनों और बागों में हरियाली लहराने लगती है जब ठंडी ठंडी हवा भी पता नहीं कहाँ से अपने साथ ढेर सारी मस्ती उठाकर ले आ आती है यह सब देखकर हे सृष्टि की रचना करने वाले प्रभु मुझे तुम्हारी याद आ जाती है प्रश्न नंबर चार निम्नलिखित भावार्थ आधारित काव्य पंक्ति आ लिखिए जमना गुण इन अँ जब भावार्थ है तो पर काव्य पंक्ति लिखवा नीचे जो है हिंद देश के निवासी सभी जन एक है रंग रूप वेश भाषा चाहे अनेक है बेला गुलाब जूही चंपा चमेली प्यारे प्यारे फूल गुथे माला में एक है कोयल की कुंक न्यारी पपी है की टेर प्यारी गा रही तराना बुलबुल बुल, राग मगर एक है પ્રશ્ન નંબર પાંચ નિમ્નલિખિત પરિચ્છેદ કા માતૃભાષામાં અનુવાદ કીજે જેમના ગુણચાર તો અહીં જે હિન્દીમાં પેરેગ્રાફ આપેલો છે તેમનું ગુજરાતીમાં અનુવાદ કરવાનું છે જોઈએ એટલે તેમણે ઘણા પત્રો પર પોતાનું નામ અને સરનામું લખીને પોસ્ટ ઓફિસમાં મૂકી દીધું પછી શું થયું તો તેમના નામ પર ઘણી ચિઠ્ઠીઓ આવવા લાગી પિતાએ જોયું તો તેમના મનમાં બાળક વિક્રમના આ કાર્ય પાછળના હેતુને જાણવાની ઈચ્છા થઈ સત્યવાદ જાણીને તેમને હાસ્ય આવ્યું પરંતુ સફળતા મેળવવાની ઈચ્છા જોઈને આનંદ પણ થયો પ્રશ્ન નંબર છ નીચે દઈએ ગઈ વિષય સે કિસી એક વિષય પર અપને વિચાર વ્યક્ત કીજે જેમના ગુણ આઠ જોઈએ ડૉક્ટર વિક્રમ સારાભાઈ તો તેમના વિશે કેટલાક વાક્યો આપેલા છે જે તમે અહીં જોઈ શકો છો ત્યાર પછી નંબર બે ઉપર આપેલું છે મેરા પ્રિય પશુ તેમના પણ વિશે અહીં નિબંધ સ્વરૂપે લખેલ છે એટલે કે વાક્યો આપેલા છે જે તમે અહીં જોઈ શકો છો त्यारे प्रश्न नंबर सात नीचे दिए गए शब्दों के आधार पर पहली का निर्माण कीजिए जमना गुण चार भारत तीन अक्षर का नाम प्यारा दुनिया में है सबसे न्यारा अंत कटे तो पार हो जाओ मध्य कटे तो भात हो जाओ नंबर बे दीपक तीन अक्षर का मेरा नाम उजाला देना मेरा काम आदि कटे तो मैं पक जाऊ अंत कटे तो दीप कहलाओ प्रश्न नंबर आठ नीचे दिए गए वाक्यों में से योग्य विराम चिन्ह लगाए जमना गुण चार जो ये पहलो आम तोड़ना मना है पूर्ण विराम नंबर बे वाह उद्गार चिन्ह क्या स्वाद है उद्गार नंबर तरह गुजराती अल्पविराम। हिंदी राम के प्रिय विषय है पूर्ण विराम नंबर चार हम पर किस किस का ऋण है प्रश्नार्थ चिन्ह प्रश्न 9 अ दिए गए शब्दों का समानार्थी देखकर वाक्य में प्रयोग कीजिए जमना गुण चार नंबर 1 कुक स्वर उसकी कुक में एक विशेष स्वर था जो सबको आकर्षित करता था नंबर 2 तराना गाना उस पुराने फिल्म के तराने से सभी की यादें ताजा कर दी नंबर 3 जन लोग जनसभा में कई लोग विभिन्न मुद्दों पर चर्चा करने के लिए इकट्ठा हुए नंबर पंथ मार्ग जीवन में सफलता पाने के लिए कई लोग विभिन्न पंथों को अपनाते हैं त्यार जो है ब दिए गए शब्दों का विरुद्धार्थी शब्द लिखिए जिमना गुण बे नंबर एक असत्य सत्य नंबर बे बुरा भला दिए गए मुहावरे का अर्थ देखकर वाक्य में प्रयोग कीजिए गुण चार नंबर एक गुणों की खान बहुत गुणे वाक्य बन से रामू की ईमानदारी और मेहनत के कारण वह गुणों की खान कहलाता है नंबर बे कथनी करने समान होना कहे हुए शब्दों और किए गए कार्यों का मेल होना वाक्य बन से उसके साथ काम करने के बाद पता चला कि उसकी कथनी और करनी समान होती है अगला प्रश्न जो है ड नीचे दिए गए कहावतों का अर्थ देखकर वाक्य में प्रयोग कीजिए आम के आम के दाम दोहरा लाभ लेना तो वाक्य जो है नए व्यापारिक प्रस्ताव में उसे आम के आम गुठलियों के दाम मिला क्योंकि उसने अपने निवेश पर अच्छा मुनाफा कमाया और साथ ही पुराने फर्ज भी चुका चुकता कर दिए नंबर बे अब पछताए है होत, क्या जब चिड़िया चुग गई खेत तो समय निकल जाने पर पछताने से क्या फायदा के बन से तुमने समय पर मेहनत नहीं की अब पता है होत क्या जब चिड़िया चुग गई खेत प्रश्न दस आ, बीचे नीचे दिए गए वाक्यों में से संज्ञा ढूंढ कर उनका प्रकार बताइए जिम्न गुण चार नंबर एक किरण बेलगाड़ी चलाती है किरण व्यक्तिवाचक संज्ञा नंबर बे मेरी बकरी का नाम लीला है संज्ञा बकरी और लीला प्रकार जातिवाचक संज्ञा ने व्यक्तिवाचक संज्ञा नंबर त्रन नीम गुणकारी पेड़ है तो संज्ञा नीम और पेड़ जातिवाचक संज्ञा ने सामान्यवाचक सामान्य संज्ञा <खँँग> नंबर चार सरदार वल्लभ भाई हमारे देश के महान नेता थे तो सरदार वल्लभ भाई व्यक्तिवाचक संज्ञा ब नीचे दिए गए वाक्यों में से सर्वनाम मैं स्वयं उठ जाऊंगा मैं और स्वयं नंबर बे वह विद्यार्थी गण का नेता है वह प्रश्न नंबर अग्न शब्दों को उचित क्रम में रखकर अर्थपूर्ण वाक्य बनाए जमना गुण छ नंबर एक जीवन है पानी ही पानी ही जीवन है नंबर बे बिजली में आसमान चमकती है क्यों आसमान में बिजली क्यों चमकती है नंबर त्र भारत निवासी देश हम के है हम भारत देश के निवासी है नंबर चार पपी है बोली में होती ही होती की मिठास है पपी है कि बोली में मिठास होती है नंबर पाँच वर्षा ऋतु पर हरियाली में छा जा जाती है पृथ्वी वर्षा ऋतु में पृथ्वी पर हरियाली छा जा जाती है नंबर छः तुम्हारी यात्री या આતી યાદ તબ હે તબ તુમારી યાદ આતી હૈ પ્રશ્ન નંબર બાજ બાર દીએ ગયા ઢાંચે પર સે કહાની લીખીએ જેમના ગુણ છ તો જે મુદ્દાઓ આપેલા છે તે પરથી તમને એ કહાની આપેલી છે આ રીતના તમારે કહાની લખવાની રહેશે જે તમે તમારી નોટબુકની અંદર પણ સારા અક્ષરે તમે લખી શકો છો તો વિદ્યાર્થી મિત્રો ફરી આપણે મળીશું જે બીજા વિષયના પ્રથમ સત્રાંત પરીક્ષાના મોસ્ટ આઈમપી પ્રશ્નપત્રના સોલ્યુશનના વિડીયો સાથે આ વિડીયોની લિંક તમે તમારા મિત્રો દોસ્તોને જરૂરથી શેર કરજો જેથી તે લોકોને આ સોલ્યુશનનો લાભ મળી રહે